स्तोत्रम। श्री स्तोत्रम् या स्तोत्राचे रचनाकार श्री हिमांशु आखळे हे आहेत त्रिवार वंदन हे माझे श्री यमाई कुलस्वामिनी त्रिवार वंदन हे माझे श्री यमाई कुलस्वामिनी नित्यनेमी सदा स्मरता सर्वदा मंगल साधते नित्यने मे सदा स्मरता सर्वदा मंगल साधते त्रिजग जननी श्रीदेवि साक्षात्री त्रिजगजननी श्रीदेवी साक्षात्री श्री श्रीभवमोचनी साक्षा श्री अनेकास्त्रधारिणी प्रत्यक्षमयी शसुरमहदिनी अनेकास्त्रधारिणि प्रत्यक्षमयी शसुरमल्गिनि जय श्री भगवती कृपानिधि महायोगिनी जय जय श्री भगवति कृपानि दीमहयोगिनी सर्वमन्त्रमयी भवानि नारायणी सर्वमन्त्रमयी महामङ्गला नारायणि महागौरी परमेश्वरि प्रचण्ड सम्पददायिनी महा पर महागौरि परमेश्वरि प्रचण्ड सम्पददायिनी ब्रह्मवादिनि बुद्धिदात्रि सात्विकी सन्ततिदायिनि ब्रह्मवादिनि बुद्धिदात्रि सात्विकी सन्ततिदायिनी कृपाकरी आय मायी सर्वकटनिवारिणि कृपाकरि आय अमायी सर्वकटनिवारिणि भक्तवत्सल महादेवी सदैव इच्छितदायिनी भक्तवत्सल महादेवी सदैव इचितदायिनी सोमनाथ कृत हे स्तोत्र भावे प्रिय तुज अत्यन्त सोमनाथकृत हे स्तोत्र भावे प्रिय तुज अत्यंत नित्य भावे त्याचे कल्याण जो जो स्मरेल हे सात्यंत नित्य भावे त्याचे कल्याण जो जो स्मरेल हे सात्यंत जो जो स्मरेल हे साध्यन्त जो जो स्मरेल हे साध्यन्त इति श्रीक्षमा प्रार्थीसोमनाथ कृत श्रीयमाई स्तोत्रं सम्पूर्णम् श्रीयमाई चरणार्पणमस्तु श्रियमायी माता की जय